बेस्ट ऑफ लक चिओन फ्यूचर के लिए कि कुँड़ुख़ वर्ल्ड जो चैनल रई अदी के लिए बहुत ज्यादा डेवलप मनन नेका और बहुत से बहुत आलर अदी संगे जॉइन ननन नेका, सब्सक्राइबर मनन नेका, ताकि नम्हा जो कास्ट रई कुँड़ुख़र की आर की डेवलपमेंट मनन नेका, आर एन्दरन सिखरन नेका। और दूसरी बात इदिन बओन कि हाँ, कुछ भी चीज जैसे नमा अगर सेवा नना कादत, चाहे डेवलपमेंट नना चाहदत अपना कास्ट की, होले हुरमिन ती पहला जो हथियार रई, पैसा भी काम मल चिओ, पैसा ख़ोख़ा नू काम चिओ, लेकिन हुरमिन ती पहला जो हथियार रई एजुकेशन। अगर नीन पढ़ा लिखा मलके, एजुकेशन मलके, तो दू ठो बात कोहाँ साहेबर के अगुन नीन ठीक से बआ पोल्ले, अपना बातन सही से एक्सप्लेन नना पोल्ले, निंग्है कम्युनिकेशन स्किल ठीक मल्ला, होले नीन कुछ भी कंट्रीब्यूट नना पोल्ले। लेकिन आगू बढ़ना के साथ साथ अपना कत्थन भी अमके भुतला, इदिन बअना रई। और इदिन कभी अम्म सोचा, जैसे पद्दा गुट्ठी नू एन रई कि अगर 10th ननर, 12th ननर, उसके बाद सोचना कि अरे, एन तो बहुत कोहाँ नंजकन चिकन काम, इदिन ती बाहरी तो दुनिया ती मल्ला, मतलब कुआं की जो मेंढक मनी मला अन्ने रअनर। तो एन्ने सोचा कि बाहरी तो जो आलर रअनर, जैसे खटवा गुट्ठी रअनर, आर ये मतलब फर्स्ट क्लास है, मतलब नमा आर किया है, नमा आर की बराबरी, आर की आगू भी काला सकते। पहले नहीं खुद के ऊपर भरोसा रई, लेकिन नमा भी नना लगदत। आर भी मंडी नू ओन्नर, नमा भी मंडी नू ओन्नर। आर भी असमान मोख़नर, नमा कोनो घासी मा मोख़नर, नमा भी असमान मोख़नर। हाँ। कि नमा आर भी कम मलकर, तो आर नना सकनर, तो नमा भी नना सकनर। हाँ, एकदम बहुत बढ़िया निंग्है ये, एकदम बढ़िया सलाह चिच्चकी, बहुत बहुत हम धन्यवाद चिअदन फिर से। अच्छा, नीन बआ लक्किन कि बाबस हूँ रअदस बगल नू, तो आस ती थोड़ा सा कछनखरआ बेद्दन अगर आस, हाँ, जो, ओ लग्गी, वो होय, ओ लग्गी, ओ लग्गी, ओ लग्गी, एकासे रअदय? अच्छा, अच्छा। निंग्है मइय्याँ गने कछनखरआ की निंग्है अज्जम दव लग्गिया, इन्दा बढ़िया कुँड़ुख़ सिखाबाचकय और इन्दा परवरिश ननर के अदिन इन्दा इंजीनियर कमचकय, अक्कुन रेलवे की पायलट बना ली। संगरा और निंग्है ती सपोर्ट बआ जे, यानी गार्जियनर के, माँ बापर के जे सपोर्ट होना चाहिए, मेंटली और फिजिकली और फाइनेंशियली, इबड़ा गुट्ठी का नीनी मला नंजकय। तो हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। निंग्है ये जे ख़द्दर नीन अच्छा परवरिश नंजकय मला, एन्ने बहुत कम ख़द्दर के किस्मत मनी और, तो मतलब कि नीन अब अच्छा नलख नंजकय बा। ठीक रई, ठीक रई। दो जन ख़द्दर रअनर मला निंग्है, दो जन रअनर। अच्छा, अच्छा। तो तीन, एनआईटी नू रअदस, एन्देर ब्रांच रई आस? एन्देर ब्रांच होचकादस? केमिकल नू रअदस, अच्छा। हाँ, ठीक रई, ठीक रई, एकदम बढ़िया रई। सन्नी मइय्याँ। अच्छा, मतलब नीन तीनों ख़द्दारिन अच्छा बढ़िया एजुकेशन नंजकय, ताकि आर तंग्है खेड्ड नू जाओ, है ना? हाँ, हाँ, ते एरा दो पार्ट मनी, दो पार्ट मनी, ओन्टा पेरेंट्स की पार्ट मनी और ओन्टा ख़द्दर की पार्ट मनी। अगर पेरेंट्स हुरमी किसिम के आर के सपोर्ट ननोर और उकर बाद नू ख़द्दर अगर मल पढ़ा पोल्लोर, बिगड़ारोर, होले गा पेरेंट्स की कोई या अन्नी मल्ला, दोष मल्ला। है ना? और, हाँ, तो और ख़द्दर अगर तंगआ ती अगर नन्नर, माने दोनों की रोल रई है, माने पेरेंट्स की और ख़द्दर की दोनों की मन्ना चाहिए, तबे आलर आगे बढ़रआ ओंगनर। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, तो के नीन हूँ बहुत बहुत अच्छा तारीफ के काबिल ना काम नंजकर रहतय। और होरमा कुँड़ुख़र गे एन्ने नन्ना चाहिए, अपन ख़द्द ख़र्रारिन, जब ई दुनिया नू ओन्दरका रअनर तो आर गे, आरिन परवरिश, अच्छा परवरिश और मतलब खेड्ड ख़ेक्खन इजना और अच्छा संस्कार, एजुकेशन इबड़ा गुट्ठी चिअना चाहिए, है ना? हाँ, तो निंगा गे हूँ बहुत बहुत धन्यवाद बअदन। और पल्लवी भी थोड़ा सा फोन चिके। हाँ, अच्छा, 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 ठीक है। हाँ, तो पल्लवी, निंग्है कुमारी पल्लवी नाम है भाई। और अइय्या अगर उराँव रअना मला, चाहे उराँव रअना होले और अच्छा लगना है। मतलब हाँ, बाबूस गही नामे नू उराँव लग्गा रई, और दोनों झनन जे एन और एम्है इंगड़ी रई, आर गही नामे नू खाली रई, टाइटल मल्ला। मतलब कि निंग्है नामे जैसे कुमारी पल्लवी को अलग रई मला, तो अत्तु के आइडेंटिफाई मा मना लगे कि मतलब नीन कुँड़ुख़ हिकदय, है ना? थोड़ा सा। हाँ, दी, जब इदी ख़ोख़ा नू भी ओन्टा इंटेंशन रई, मतलब, जब पपस हनी जॉब गुट्ठी के लिए ट्राई नना लगियस मला, हाँ। पपस गही नामे नू टाइटल रहचा, तो टाइटल नू एरा कि पपस जन आलर डिस्करेज नना लगियर कि हाँ, नीन तो हाँ कैटेगरी गही रअदय, नीन तो एन्दरा नना पोल्लय नना करके। तो एरियस मला कि स्कूल कॉलेज नू बहुत ज्यादा डिस्करेज ननर आलर, अवन पपस सोचस कि एम्है नामे नू मा चिचकदस, ताकि आलर गे पता मा लगो। ओ, अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ई थोड़ा सा भूल मंजा। ई थोड़ा सा एंग्है ख्याल ती भूल मंजा, भूल मंजा, जो भी हो, है ना, काहे कि ये ते आइडेंटिफिकेशन में मुंजरी काली मला, अक्कुन निंगा कुँड़ुख़ गुट्ठी ख़क्खरदी अउंगे आइडेंटिफाई मना लगदी, लेकिन एन्ने कई जना, हाँ, हाँ, एन्ने कई आलर नन्नर का SC cast गही रअनर मला आर बग्गे नन्नर, आर तम्है नामे गही अड्डा नू बहुत ज्यादा नन्नर SC। हाँ। बछरआ गे, बछरआ गे। और बछरआ गे मतलब और कि मतलब आलर बल्लोर की आदिवासी हिकनर का, दलित हिकनर का। आलर अपना मतलब, अपना जो एलिजिबिलिटी रई, अपना जो जितना मतलब नना सकदन, आ चीज नू डाउट मना नू मला। हाँ। जैसे उनको ई बग्गे बचकन आलर नू और क्या रे, तो एन्ने चलिए चले पड़ जाओ। हाँ। इदिन मा एरोर की ने बग्गे मेहनत नंजकन। हाँ। हाँ, उम्र कैटेगरी नू बढ़ जाए। इदिन मा एरोर की ने बग्गे मेहनत नंजकन। अउन आ चीज ती बछरआ गे वापस एन्ने नंजस। लेकिन फिर बाबूस गही नामे नू लेकिन ठीक है, उराँव रई, एन्ने। अच्छा, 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 हाँ। हाँ। ओन्टा बंगाल नू एंग्है ख्याल ती भल्लुवी टाइटल हूँ मनी। भल्लुवी। भल्लुवी। हाँ, भल्लुवी एन्ने रई मला, बंगाली नू रई टाइटल। हाँ, भल्लुवी करके रई, हाँ, भल्लुवी। बंगाली नू या तो पंजाबी गुट्ठी नू एन्ने नू एकअम ये रई मेंजका रअनर। भल्लुवी, तो एन सोचा लगदन निंग्है टाइटल एके का एकासे बआ लगी। हाँ। मम्मी की कुजूर हिके। हाँ। हाँ, अच्छा, अच्छा। तो निंगा गे बहुत बहुत धन्यवाद चिअदन, नीन इन्दा बढ़िया कुँड़ुख़ ती कछनखरकी और बहुत सारा चीज निंग्है एजुकेशन और एकासे बढ़रकी और कुँड़ुख़ सिखरकी अबड़ा गुट्ठिन तिंगकी तो इत्तु, मतलब नम्है कुँड़ुख़र ई कत्थन मेनर की प्रेरणा होओर और सिखरओर और अन्नेम तम्है जिनगी नू आगे बढ़रआ ओनर नेका। तो निंगा गे एन बहुत बहुत कुँड़ुख़ वर्ल्ड तरती और एंग्है तरती धन्यवाद चिअदन। बात नन्ना के मौका ख़क्खरा और आलर के मोटिवेशन नन्ना के लिए चांस ख़क्खरा, अदिगे लिए बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तो ओ लग्गी निंगा नू, है ना, ओ लग्गी। हाँ।